ओन्द पट्टी, the third chapter. ख़द्दी परब गही ओर, the origin of ख़द्दी festival. चिच तुले बछरका जुक्किम आलर ओन्द एड़ोरिन बेद्दा नखरर अरा ख़खर नखरका ख़ोख़ा इल्चका ती ओन्द गोठ मनर परता पेंदा ता अलाप नू नूखरका रआ लगियर। आर गोठ कमअर कुद्दा नुंगर ख़ंजपन टोंगआ मोख़ा उज्जा बिज्जा लगियर। आ मधे उज्जना बिज्जना नू काय चान उरखा केरा। कुदते नुंगते ओन्द उल्ला आलर एड़ो चेड़ा मंजका पेल्लो जोख़स संगे ख़खर नखरर। ख़ने हायकट मनर एड़ो पेल्लो जोख़स बोंगर केरर। हदले ख़खर नखरका ती आलर गे हूँ इल्चका भिंचा। आलर घोखचर का एड़ो पेल्लो जोख़स संगे और हूँ आलर रअनर होतंग। जोक अखे उल्ला गुदरर का ख़ोख़ा फिन ख़खर नखरर। ख़ने आलर गे लग्गिया का खली एड़ो झन भइर रअनर। आलर आर गही बोंगना डहरेन थिथाबाचर अरा डिड़गर मनर आरिन पंजिया हेलरर। पंजियाते पंजियाते आलर एड़ो पेल्लो जोख़स गही डेरा डंडा अड्डा अंड़सियर। आलर अंड़सा ख़ने एड़ो चेड़ा पेल्लो जोख़स हायकट मंजर मुदा बोंगा पोल्लर। तिले तिले आलर आर हेद्दे केरर अरा आर संगे कछनखरआ ओरे नंजर। हदले आलारिन तम्है डेरा डंडा नंजका हेद्दे एरर एड़ो झन गे संच मल लग्गिया मुदा तिले तिले आर मइय्याँ थाप मंजा। जोख़स कछनखरआ ओरे नंजस। दुखेम सुखे कछनखरका ख़ोख़ा आलर एड़ो झनरिन तम्है अड्डा होआ गे नेवता चिच्चर। पहें एड़ो झन मल गच्छरर। एड़ो चेड़ा पेल्लो जोख़स तम्है अड्डा नुम उज्जा बिज्जा गे ठौका ख़क्खियर। ख़ोख़ा आलर डेगन डेगन आर हेद्दे काला हेलरर। ख़ने एड़ो पेल्लो जोख़स हूँ आलर गही डेरा डंडन एरा गे केरर पहें रआ गे फिन तंगआ अड्डा किर्रियर।